कि 24 घंटा घूंघट में अम्मा जी हमरा हबना। अरे मॉडल युग के कन्या हम इतना सासत साहबना कि 24 घंटा घूंघट में अम्मा जी हमरा हबना। मॉडल युग के कन्या हम इतना सासत साहबना कि सासुर भसुर के आगे पर्दा में हम लुकाई काहे। कि खाई अपना मर्दा के कमाई ला जाही काहे। कि खाई अपना मर्दा के कमाई ला जाही काहे। कि मिले खातिर हमारा से ससुर में आइला जान जइहे पिया जानू ई का तू कइला। हाँ मिले खातिर हमारा से ससुर में आइला जान जइहे पिया जानू ई का तू कइला। कि ऐसे नहीं मत हार के जा, ऐसे नहीं मत हार के जा। अहिलाता मुहवा मारी के जा पतई पर पानी झार के जा। अहिलाता मुहवा मारी के जा पतई पर पानी झार के जा। कि यह बबुआ के खुश करके जइबू ना तायारा में दोबारा फेर अइबे ना। कि यह बबुआ के खुश करके जइबे ना तायारा में दोबारा फेर अइबे ना।